ମୁଁ ହେଉଛି ଏ ଉତ୍ତମପୁର ରାଜ୍ୟର ଗୋଟିଏ ଗରିବ ଘର ଝିଅ। ଆଉ ମୋ ନାଁ ହେଉଛି ଆଉ ମୋ ନାଁ ହେଉଛି ଚନ୍ଦ୍ରଭାଗା। ପିଲାଟି ଦିନରୁ ମୋ ମା ବାପା ପାରିକୁ ଚାଲିଗଲେ। ଆଉ ଏକା ଏକା ମୁଁ ବଞ୍ଚି ଆସିଛି। ଆଉ ମୁଁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି ଆମ ଏହି ଉତ୍ତମପୁର ରାଜ୍ୟର ସେହି ମା ଇଷ୍ଟ ଦେବୀ, ସେହି ମା ଜଗଦାତ୍ରୀ, ସେହି ମା ଚକା ଡଙ୍ଗରେନ୍ ପାନେ ମୋର କୋଟି କୋଟି ପ୍ରଣିପାତ। କାହିଁକି ନା ପିଲାଟି ଦିନରୁ ମୋ ମା ବାପାକୁ ଦେଖିନି। ମୁଁ ଗୋଟାଏ ଜାରଜ ସନ୍ତାନ। ଆଉ ଦୁନିଆ ମଧ୍ୟ କହୁଛନ୍ତି ଇଏ ଗୋଟାଏ ଜାରଜ। ଆଉ ସେହି ମା ଚକା ଡଙ୍ଗରେନ୍ଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରୁ ଛୋଟରୁ ମୁଁ ଯୁବା ହେଇଯାଇଛି। ଆଜି ମୁଁ ବହୁତ ଖୁସି। ଆଉ ଗୋଟିଏ କଥା ଜାଣିଛ ନା, ସେହି ଉତ୍ତମପୁର ରାଜ୍ୟର ଜଣେ ସୌଦାଗର ପୁଅ, ତାଙ୍କ ନାଁ ହେଉଛି ଚନ୍ଦ୍ରଭାନୁ। ସେ ମୋତେ ବେଶୀ ଭଲ ପାଆନ୍ତି। ଆଉ ମୁଁ ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ ବେଶୀ ଭଲ ପାଏ। ଆମ ଦୁହିଁଙ୍କ ପ୍ରେମ ଦେଖାଯାଉ କେତେ ଦୂର ଯାଉଛି। ସେ ଆସିବାର ସମୟ ତ ହେଇଯାଇଛି। ମୁଁ ଟିକେ ଅପେକ୍ଷା କରେ। ମୁଁ ହେଉଛି ଏ ଉତ୍ତମପୁରର ସୌଦାଗର ପୁଅ। ନାମ ମୋର ଚନ୍ଦ୍ରଭାନୁ। ହେଲେ କ'ଣ କରିବି, ଏମିତି ପ୍ରେମରେ ଫସିଗଲି ଯେ ଗୋଟିଏ ଗରିବ ଘର ଝିଅକୁ ମୋ ପ୍ରାଣଠୁ ବି ବେଶୀ ଭଲ ପାଏ। ଆଉ ତାଙ୍କୁ ନ ଦେଖିଲେ ସତରେ ମୋତେ ଚାରିଦିଗ ଅନ୍ଧକାର ଦେଖାଯାଏ। ହେଲେ ଇଆଡ଼େ ପଡ଼ିଛି ବ୍ୟବସାୟ। ତାଙ୍କୁ ସାକ୍ଷାତ କରିବା ବି ମୋ ପ୍ରତି ମୁସ୍କିଲ ପଡ଼ୁଛି। ଆଉ ସେଥିପାଇଁ ଆଜି ତାଙ୍କୁ ସେଇ ଦେବଦେବ ମହାଦେବ ବାବା କାଲେଶ୍ୱରଙ୍କ ମନ୍ଦିରରେ ସାକ୍ଷାତ କରିବାକୁ ଖବର ପଠେଇଅଛି। ଆଉ ସେ ଯଦି ଆସି ସେଇ ଦେବାଳୟରେ ଯଦି ମୋ ଅପେକ୍ଷାରେ ରହିଥିବେ, ତାହେଲେ ସେ ତ ଅଭିମାନ କରି ବସିବେ। ଆଉ ଅଭିମାନ କଲେ ତାଙ୍କୁ ବୁଝେଇବାକୁ ମୋତେ ମଧ୍ୟ ବହୁତ କଷ୍ଟ ହେବ। ନାଇଁରେ ବାବା ନାଇଁ, ମୁଁ ବିଳମ୍ବିତ କରିବିନି। ଯେତେ ଶୀଘ୍ର ହେବ ମୁଁ ଚାଲିଯିବି ସେଇ ଶିବ ମନ୍ଦିରକୁ।
देख तुम्हें और मो साथी रे जमारू कथा हबनी प्रियतमा काहेकि एमिति वचन ढाल चलो मोर भूल कोठी रहिला जे मु तुम सहित कथा हेबि रे कहीं कि ना तुमको मु बहुत समय अपेक्षा करिछि ए चंद्रभागा तुमे तो जानिछ साथी मोर बेवसार कथा हेले कौन करिबि साथी आसीबारे विलंबित हेछि साथी देख तुम साथी रे कथा हबा पाई कटी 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 ए चंद्रभागा नाइलो जमा रुबि मु सही पारिबिनि साथी तुम बिना मु मरि जीवी ए साथी एते बड़ दियो एते बड़ दंड दियो नीलो जानिछ अरे तुमे परा मो जीवन हेले मात्र के देही के धरी बोलुछि सेति पाई मोर दोष क्षमा करबा पाई चंद्रभागा देखलो कान धरी उठबस मध्य हेउछि आउ दुई गालरे दुई चापुड़ा भी खाऊछि साथी मते क्षमा करि दियो ए साथी केमिति लागिला हा ए कोन केमिति लागिला पर पुआ को कष्ट देई तुमको खुशी लागुछि ना मो किछि बुझी पारुनी अरे बुद्धू कति जानी पारु ना तुम साथी रे मु अभिनय करुथिली ए चंद्रभागा सतरे मु जानिछि नारी माया देवकु अगोचर आउ सेते पाई मु मध्य तुम सहित अभिनय करि देलिलो हाँ साथी तुमे तुमे मने मने भाबुछ जे आम नारी जातु कि अभिनय आसे नाई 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 म आम पुरुष को जाति भी बेस तुम ठारू दुई गुण रे अधिका अछि बुझी पारिल तुम कथा हो साथी ए साथी साथी देख तुम्हें कौन पाई मते शिव मंदिर रे साक्षात करिवो बोली कहिथिला ए चंद्रभागा सतरे मो पाई गोटिए खुशी खबर होय तो हेई पारे तुम पाई ए खबरटा दुख हेई पारे किंतु मो पाई बहुत खुशी रो खबर साथी सेति पाई सेई खुशी खबर जणाइबा पाई तुमको मो शिव मंदिर रे निमंत्रण करी डकैछि आउ से खुशी खबरटा कौन मु सुनिबिनी निश्चय सुनिबो साथी हेले मो खुशी रे तुमे खुशी हेबो ना देख आगो को कही जाओ ना मु खुशी हेबी कि ना ठीक अछि साथी मु आज संध्या रे विदेश यात्रा करूछि साथी बणिज निमंते हाँ साथी विदेश जीव हाँ साथी आम पड़िशा गाँव दुई जन बेपारी मध्य मो सहित जीवे सेथिपाई विलंबित न करी मते शीघ्र विदेश यात्रा दिबाको अनुमति दियो साथी अनुमति दियो हाँ साथी तुम्हारा तो व्यवसायी पैसा हाँ साथी काहे के मु मना करिबी नहीं साथी। बरम खुशी हेबी ओ चंद्रभागा सतरे सतरे मो खुशी रे तुमे खुशी होई मो मनटा को आज दोहलेई दे ए साथी साथी तुम खुशी खबर मते सुनेइलो ना हाँ साथी आउ मो खुशी खबर तुम्हें सुनिबनी ए चंद्रभागा कौन हेछि प्रिय तुम्हें पुणी मते खुशी खबर सुनेइबो निश्चय सुनेइबो साथी शीघ्र प्रकाश कर प्राण मोर हेउछि व्याकुल ए साथी साथी मते कहिबा भारी लाज लागुଛି ए पागेली प्रेमिका प्रेमिक ठारो जदी लज्जा करिब तो कोन ए गाँ वाला पाखरे कहिब कुह साथी कुह कौन हेछि कहिबी साथी प्रकाश कर साथी। ए साथी साथी तुम उरसर उमा है बकु जाओ ए चंद्रभागा सतरे सतरे तुमे मो रसरु गर्भवती हिछ आहा मु आज बहुत खुशी साथी मु आज बहुत खुशी काहेकि ना हमर बाहाघर न होई मध्य तुमे मो रसरु माँ हेबाकु जाउछ अरे एते बड़ खुशी खबरटा
ମୋତେ ଶୁଣାଇଥିବାରୁ ତୁମକୁ ଅଶେଷ ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ। ସତରେ ସାଥୀ, ପାଦ ମୋର ଆଜି ମାଟିରେ ଚାଲୁନି ଲୋ। ହେଇଯାଉ ଗୋଟିଏ ମିଲନର ଅବିଶ୍ୱାସ। ସାଥୀ, କାହିଁକି ପ୍ରେମ ଖେଳିବାନି ସାଥୀ? ଏ ସାଥୀ, ହଁ ହଁ ସାଥୀ, ନିଘଞ୍ଚ ଯୌବନରେ ହେଇଯାଉ ଗୋଟିଏ ପ୍ରେମ ଖେଳଣା। কি বলো তুমি ହଁ ସାଥୀ, ଆଉ ମୁଁ ହଁ ସାଥୀ, ଏ ସାଥୀ ଚନ୍ଦ୍ରଭାଗା ଆସ ପ୍ରେମିକା ବୀର ରସିକା ପ୍ରିୟ କିଛି ନ ଭାବି ଆସ ମୋ ପାଖ ମୁଁ ଫୁଲ ତୁମେ ଭ୍ରମରା ମୁଁ ଫୁଲ ତୁମେ ଭ୍ରମରା ଏ ସାଥୀ ଆସ ପ୍ରେମିକା ବୀର ରସିକା କିଛି ନ ଭାବି ଆସ ମୋ ପାଖ ମୁଁ ଫୁଲ ତୁମେ ଭ୍ରମରା ମୁଁ ଫୁଲ ତୁମେ ଭ୍ରମରା ଆସ ଖେଳିବା ପ୍ରେମର ଖେଳ ତୁମେ ମିଶିନା ହୋଇବା ମେଳ ମୁଁ ଫୁଲ ତୁମେ ଭ୍ରମରା ମୁଁ ଫୁଲ ତୁମେ ଭ୍ରମରା ମୋ ଫୁଲ ତୁମେ ଭ୍ରମରା ମୋ ଫୁଲ ତୁମେ ଭ୍ରମରା ଏ ସାଥୀ ଚନ୍ଦ୍ରଭାଗା ସାଥୀ ହୋଇ ରହିବା ସାରା ଜୀବନ ନିଶ୍ଚୟ ସାଥୀ, ସାତ ଜନ୍ମର ସାଥୀ ହୋଇ ଆମେ ଦୁହେଁ ରହିବା। କେବେ ଟୁଟିବନି ଆମ ପ୍ରେମର ବନ୍ଧନ ସାଥୀ ହୋଇ ରହିଯିବା ଏ ସାରା ଜୀବନ କେବେ ଟୁଟିବନି ପ୍ରେମ ମନି ବନ୍ଧନ ତୁମେ ସାରା ମୁଁ କଇଁ ଫୁଲ ତୁମେ ଆକାଶ ମୁଁ ତାରା ମେଲ ପାଖେ ପାଖେ ଥିବି ତୁମର ପାଖେ ପାଖେ ଥିବି ତୁମର ଫୁଲ ତୁମେ ଭ୍ରମରା এই ସାଥୀ, ହଁ ବିଳମ୍ବିତ ହେଉଛି ଲୋ, ବିଳମ୍ବିତ ହେଉଛି। ଯଦି ପଡ଼ିଶା ଗାଁର ବେପାରୀ ଦି ଜଣ ଆଗରୁ ଚାଲିଯିବେ, ସତରେ କହୁଛେ ସାଥୀ, ମୋତେ ବିଦେଶ ଯିବାକୁ ବିଳମ୍ବିତ ହେବ। ସେଥିପାଇଁ ମୋତେ ହସି ହସି ବିଦାୟ ଦିଅ ପ୍ରିୟ, ମୁଁ ଚାଲିଯିବି ବିଦେଶ ନିମନ୍ତେ। ଚାଲିଯିବ ସାଥୀ ଏ ସାଥୀ ସାଥୀ, ଦେଖ ঠিক সে খাইব ঠিক সে তোমার যত্ন নেব আউ
मो कथा न भाविले भी साथी तुम औरसारू पड़ुथिबा मो गर्भर संतान ना साथी ताहे तो मने रखिथिबो ना रे साथी हाँ? तुमको मैं गोटे उपदेश देउछिलो मो कथा न भाविले न भाब किंतु ए साथी तुमको मु गोटे उपदेश देउछिलो मो कथा न भाविले न भाब किंतु मोर भविष्यत उत्तराधिकारी तुम गर्भरे जो संतानटा अच्छी हाँ? तार ठीक ही पासे ध्यान नेब कहीं ना तुम्हें ठीक समय खाइब ठीक समय शोले से शिशुटा हृष्ट फृष्ट ही जन्म होब निश्चय साथी साथी मु निश्चय तांकर सेवा जत्न नेबी तेबे ठीक अच्छी साथी एई देवालय रे आमे दुहे दुहे को गोटे शपथ नेबा हाँ हाँ तुम्हें ठीक कह साथी मते ए शिव मंदिर रे कथा दे जीवन ए साथी हाँ हाँ सतरे एई देवदेव महादेव को मो सत्य सत्य तिरिबार सत्य करी वचन कहूची जे मु बणिज सारी फेरिले तुम मथारे सिंदूर देई मो घर को बहु करी नहीं जीविलो सेतिपाई दुहे दुहे को गोटे कथा देबा हाँ साथी आमर एई बंधन 7 जन्मर साथी 7 जन्मर बंधन मो प्रेमी तो चंद्रभानु वाणिज्य करने चली गले आसारू मो माँ हेबाकू जाऊँगी से आसवा पर्यंत मो अपेक्षा करी से फेरी आसिले मते घर को बहु तारी नहीं थे हाँ हाँ घर को बहु तारी नहीं जीवे हाँ आज तो बहुत समय हो जाए जाए नहीं जाऊ सकू